जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज हे 11 अगस्त और सुबह के 11 बज चुके हे। भाभी यहाँ पे बैठे, मम्मी भी वहाँ पे लेटे हे। लाडो और मैं वीडियो शूट करत रहेन। और मैं, हाँ, और दीदी यहाँ पे खड़े हे, नहाए बर जात हे। और मैं हा रेडी हो चुके हूँ, मैं जात हूँ अपन ससुराल, है ना लाडो? लाडो ला छोड़ के जात हूँ। I miss you लाडो, बोल ना बेटी, मिस you कहात हे। संगवारी हो, बोल दे, संगवारी हो, बोल। तो अभी हमन जाबो, पापा गाड़ी लाय ल गे हे, ओकर बाद निकलबो। ये बाय बाय अभी के लिए, बाय बोल दे, बाय। हो, मैं घर जात हूँ, लाडो ला बहुत मिस करूँ, बहुत, है ना लाडो? तू भी मिस करेगी मासी को? मिस you बेटी। का है बेटी? सोना बेटी है कि पुचकी बेटी है तू? एकदम शांत संगवारी हो। लाडो अब उदास हो रही, मौसी मम्मा करत रहा है, मौसी मम्मा मेरे को गर्मी लग रहा है, है ना? ऐसी बोलती थी ना। अब कैसे करेगी? लाडो आज अकेले सोएगी अब। तो दोपहर में भी हो जाते थे, सो जाते थे। संगवारी हो, देखो लाडो, ये दे पूरा घर अभी फैले हे, मन नहाही। और दे दीदी कैसे करत हे, और दे भाभी, और मोर बैग पैक हो गए हे, ये देखो। तो संगवारी हो, हमन अब निकलत हन, ए बैठे, चलो ना। हाँ, दादी के पास में मिल के आते हैं। बाय। वो वाला स्कार्फ ला, ला जल्दी। ये पापा। अच्छा। त संगवारी हो, मैं, मोर माँ अउ मोर पापा, हमन तीनों तीनों जात हन मोर ससुराल। मोला छोड़े बर जात हे मोर पापा अउ मोर माँ हा। और ये रास्ता वहीं भिलाई के हरे। और बहुत सारा वीडियो भी शूट करे हूँ, लेकिन थोड़ा बहुत मतलब डाले हूँ ब्लॉग में आगे। और एक लड़की जब ना ससुराल जाथे ना मायके से, मायके में शादी के बाद फर्स्ट बार अभी इतना दिन रुके हूँ मैं यहाँ। इतना दिन कभी नहीं रुके रहे हूँ, छुट्टी भी नहीं मिले रहिस हे, लेकिन इतना दिन बहुत दिन रुके हूँ। और जाते वक्त बहुत सारा मन में वो रहिस हे, इतना दिन रहे हूँ, हर चीज़ मतलब बैठना, खाना पीना माँ के साथ, और लाडो से तो लाडो के साथ रहा तो मन में ना एकदम अजीब लगत रहिस हे कि सब ला छोड़ के जात हूँ ऐसे करके। रोना भी आए, और सच्ची बात है सब लड़की ला रोना आत होही, लेकिन रो नहीं पाए। और मोर माँ और मोर बुआ भी बाजू में बैठे हैं, देखो। और मैं ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ, आगे ब्लॉग में आप मन देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन घर पहुँच चुके हैं। अब ये हरे मोर भांची टीहू, एकर साथ मैं फोटो खिंचात रहे हूँ अभी। और अभी के बज चुके हैं, 7:30 बज चुके हैं। खाना वाना बन गए, जरी और मसूर बने खट्टा में। एकदम थक गए हम एकदम सफर सफर में। आ जा पीहू, तो चल दी से। गांठ ले तोर मया ला अरझे रइहा ओ, तोर ले अरझे रइहा ओ। उम्मा बेटी। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। तैं मोर मयारू मन मोहना, तैं मोर मयारू मन मोहना, तहीं मन के मन बसिया रे। हे। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। उम्मा बेटी। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। और ये ब्लॉग लेट हो गया आए में। खबर, ये जो ब्लॉग ना के दिन पहले के, परसों के हरे, मतलब ना परसों 11 तारीख रहिस ना तब के हरे, और आज ये 13 अगस्त हरे और सुबह के 10 बजने वाला है और मैं वीडियो फिर से मतलब एंडिंग नहीं करे रहूँ वीडियो को, ओकर वजह से एंडिंग करत हूँ और ये एडिट भी नहीं करे रहूँ। थोड़ा ना अजीब लगत हे बोले में, काबर वीडियो एडिट करत रहे हों, अभी जस्ट एडिट करे हों आधा ला, अउ एंडिंग नहीं करे हों करके एंडिंग अभी करत हों। त लाडो ल मिस करत हों, काबर पूरा वीडियो में ना, जितना भी अभी वीडियो बनाए हों ना, आगे वीडियो जो देखे हो, ओमे लाडो के साथ ही बनाए हों, लाडो के साथ मतलब बात बात करे हों, फोटो वोटो खिंचा हों, जो भी बोले हों ते, और लाडो के लिए गाना भी गाए हों। अउ वो गाना ला मैं बहुत गाथों लाडो बर, अउ अच्छा भी लगथे ओला। पता नहीं आप मन ला अच्छा लगिस कि नहीं लगिस होही, लेकिन लाडो ला अच्छा लगथे वो गाना हा। अउ रील्स भी शूट करे हों राखी के लाडो के साथ, वो सब ला भी नहीं डाले हों। अउ आ हों दिन भी शूट करे हों, मतलब परसों, वो सब ला भी नहीं डाले हों। तब शॉर्ट वीडियो में ना वो सब वीडियो भी देखे ल मिलही। अउ अभी तो घर में कोई नहीं है, मैं अपन ससुराल पहुँच चुके हूँ, जैसे कि आप मन ला पता है। और नहा वहा डरेन, खा भी डरे हन। कपड़ा नहीं धोए हूँ, कपड़ा धोना है मोला, बहुत सारा कपड़ा है। मिस्टर जी के कपड़ा धो ला आए नहीं रहिस ना, तो रखा है, तो ओला भी धोना है। तो मैं ना ऊपर छत में जाहूँ ना, तब धोहूँ करके मैं बैठे हूँ, अभी खा हूँ ता। अउ ब्लॉग ना अब देखथन रेगुलर आही कि नहीं आए, वो मोला नहीं पता, लेकिन अभी तो फिलहाल ये ब्लॉग ला अभी अपलोड करत हूँ। अउ के बजे तक आप मन देखत हो मोला नहीं पता, लेकिन 12 बजे तक तो मोर वीडियो अपलोड हो जा रही। और माँ मन भी नहीं है, माँ हा गाँव गे हे, और मिस्टर जी भी ड्यूटी चले गए, पापा भी ड्यूटी गए हे। मैं बस अकेला हूँ तो वीडियो एडिट करत रहे हूँ। तो बस अउ कुछ नहीं बोलना चाहूँ संगवारी हो। अब लाडो ला बोल देत हूँ, लाडो, I miss you बेटी। बहुत मिस करत हूँ, पता है लाडो। लाडो देखत भी होही मोर वीडियो ला, इतना तो मोला पता है, अउ देखथे भी हर वीडियो ला, अउ देखथे तो जान जाथे मौसी मम्मा ऐसे करके, जैसे ब्लॉग स्टार्ट होही ना, थोड़ा बहुत आवाज़ में पहचान जाथे, बिल्कुल एकदम पहचान जाही मौसी मम्मा ऐसा बोलत रहिथे। और माँ मन ह परसों जब मोला छोड़ के गिस ना यहाँ, तो बहुत दिन रहे हूँ मायके में, और अभी यहाँ हूँ राखी के जस्ट एक दो दिन बाद आहूँ करके प्लान रहिस हे, तो आहूँ। और माँ मन ह मोला छोड़िस, ओकर बाद वहाँ घर गिस ना भिलाई, तो फिर लाडो ह ना बोलत हे, "मौसी मम्मा को कहाँ छोड़ के आ गए?" ऐसे करके बोलत रहिस बोलथे। और वीडियो भी बना के रखे, लेकिन वो मन अभी मोर पास भेजे नहीं है, मोला ढूंढत रहिस हे लाडो ह, तो ओला भेजही तो हो सके तो वहू ला अपलोड करहूँ। और चैनल में जोन जोन पहली बार आए हो, सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। बाकी नेक्स्ट ब्लॉग में मिलथन। ओके, बाय बाय, राधे राधे।